पूछे जनकपुर के नारी बता दो कि राम जी से पूछे हर जनकपुर के नारी बता दो हो बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ हो बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ। और क्या पूछती है जनकपुर की नारी तोहरा से पूछूं मैं और धनुषधारी तोहरा से पूछूं मैं और धनुषधारी तोहरा से पूछूं मैं और धनुषधारी एक भाई भाई गोद का है एक भाई गोद का है एक का है खाली बता वो बता बबुआ लोग बदेत का है गाली बता बबुआ लोग बदेत का है गाली बता बबुआ। जनकपुर की नारी क्या पूछती है और ई बूढ़ा बाबा के पकल पकल दारी ई बूढ़ा बाबा के पकल पकल दारी और क्या बड़ा ही प्यारा लाइन है देखन में पातर देखन में पातर आए बार थारी बता बबुआ हो बता बबुआ लोग बदेत काहे गारी बता बबुआ लोग बदेत काहे गारी बता बबुआ। राम जी से पूछे राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता बबुआ हो बता बबुआ लोग बदेत